भैया, बढ़िया। करण भैया, करण भैया। काय हे? करण भैया। काय होगे मंगलू? मंडल दाऊ दम भर गे। तोर बाबू बता दिस, तोला जल्दी घर बुलाए। दाई किरिया। दाई किरिया। गऊ किरिया। गऊ किरिया। माँ के कसम। माँ कसम। भगवान कसम। भगवान कसम। ईमान से बोल। ईमान से। अरे बाप रे, मैं तो आज मर गेंव अइसे लगत हे यार। अबे तो चल ना। तो चल ना, गाड़ी दिए रे। अरे जल्दी चल। चुपचाप बैठ। अरे, अरे मर गेंव रे। दाई वो। आजा। डोकरा नइ हे का रे? अपन जगह म नइ बइठे हे। आज के गारी ल बाच गेंव तइसे लागत हे। करण, आ रे आ, तोरेच रस्ता देखत रहेंव। कहाँ झपाए बर गे रहे? बाबू, मैं हा वो खेत डहर। खेत डहर तोला कोन जाए बर कहे रिहिस रे? हैं? पढ़ाई लिखाई में कोनो ठिकाना नइ हे। तैं काय करबे, मोला कुछु समझ में नइ आए। वो काय करहूँ किथस बाबू? वो खेती किसानी ल करहूँ। अउ का? अउ वइसे बाबू, तोर मरे के बाद खेती किसानी मुहीच ला त करना हे। कइसे बे? हाँ रे। चुप बे। बाबू, मोला मालूम होना चाहिए कि मोर कतका जमीन हे, कतका खेत हे। कइसे बे? हाँ रे। चुप बे। मैं अभी जियत हंव अउ मोर जांगर चलत ले तोला खेत डहर जाए के कोई जरूरत नइ हे। खेती किसानी करही। अरे, हर माँ बाप के एक ठन सपना रथे कि ओकर लइका ह पढ़ लिख के साहब बने, बड़े अधिकारी बने, खूब तरक्की करे। हमर माँ बाप मोला पढ़ाए नइ सकिस, त मजबूरी में खेती किसानी करे ल पड़िस। अउ जब तोला मौका मिलत हे, त तैं लफाड़ू मन संग घूमत हस। देख, कइसे देखत हे तेला। एसो फाइनल ईयर हे ना रे? हव। अइसने रंग ढंग रही, त होगे पढ़ाई। सुन, तैं तैयारी कर ले रायपुर जाए के। तोर फूफू दीदी इहाँ रहि के पढ़बे।